ए सखी माने सखी झारड़ा हेलो ए सखी बिजली सखी कविता हेलो ए सखी मालती हेलो तमन सुनिछना हेलो बा मतिना जे सतरे मो मनटा आजी केते आनंदरे नाची उठिला सतगिला हाँ हाँ ए बोला माने हेलो बा तमन सुनछना ए तमन तो जानचला जेबेटी छोट थिली मो मामा छाणी सारा बारी तो चली गलुला सतगिला बा हेली संगत माने हेलो से आउ पुराना कथा मने पके काणी जे बा ए बोला माने हेलो तमन मन ध्यान दे सुनछना हेलो बा ए सतरे मते ना जे किछि गाइबा पाए भारी इच्छा होची सतगिला हाँ हाँ ए बोला माने हेलो तमन मन ध्यान दे सुनिबा ना हेलो ताइले सुनला हेलो ठीक अछिला ए हेलो सुनछना हेलो मुकस्तूरी नामाटे नंदिनी सुनछना हेलो मुकस्तूरी नामाटे नंदिनी चपलांगी चारुशिला चंद्राननी चपलांगी चारुशिला चंद्राननी तारा कमेला रे जने चांदनी तारा कमेला रे जने चांदनी
बोल माने हेलो तमन तो मो सर्व पैसा सुनिल ना हेले संगत माने हेलो तमन किछ कहबनी कहला ए हेले कौन कहबाक चाहुचा अरे अपा हाँ हाँ आज न तुमे से एकसर जन ठार भी बेसी सुंदर लागु छमा इमा ए सब कौन कहि जाउ चला तमे भी मोठारु बेसी सुंदर देखा जाउच अरे अपा हाँ हाँ तुम ठारू कम्मा ए हेलो ଆଉ ଜାଣିଛ ସେ ଜହ୍ନକୁ ଦେଖୁଛ ସେ ଜହ୍ନ ହଉଛି ମୁଁ ଆଉ ସେ ତାରାମାନଙ୍କୁ ଦେଖୁଛ ସେ ତାରାମାନେ ହଉଛନ୍ତି ତମେ ମାନେ ଲା ହଁ ହଁ ଏ ସଙ୍ଗତ କଣ ସେ ମୁଁ ତାରା ହେଲେ ନା ନା ସେ ମୁଁ ଜହ୍ନ ହେଲେ ତମେ ମାନେ ତାରା ହେଇପାରିବନି हेलो ଏ हेलो पा କଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର କହିଦିଅ ताले ए अपा ताले मना खाली कि सुनला ହଁ ମନେ କରିକି ଶୁଣିছিল ए भौणी माने हेलो ताले कहि देवाला हेलो अपा ହଁ ହଁ हमें माने कहले खराब भाई बनिता ନା ନା ଜମାରୁ ଭାବିବିନି सत्य ତମେ किलो ପରା ହଉଛ ମୋ ପିଲାଦିନର ସାଙ୍ଗ ताले मन दे सुनिबाला ହଁ ମନ ଧ୍ୟାନ ଦେଇ ଶୁଣୁছিল अपाला କଣ ହଉଛି କଣ चलो बासी जो पतंगेरी ए माली मागाया चलो बासी जो पतंगेरी ए माली मागाया जो पतंगरा देखी कहीं है ଏ हाँ ଏସବୁ କଣ କହି ଯାଉଛ ମୋତେ ଟିକେ ବୁଝି ହଉନି 17 किलो ହଁ हेलो अपा आहुरी अछिला ଆହୁରି ଅଛି हाँ ହେଲେ କଣ ଅଛି ଲୋ नदी पानी चला माला जाना पानी चला नदी पानी चला माला जाना पानी चला आदि दूता माला आय बरसिया माला ଏ ବୋଲ ମାନେ हेलो ସବୁ କଣ କହି ଯାଉଛ ଏ हेलो ଟିକେ ବୁଝି ହଉନି 17 किलो କିନ୍ତୁ ମୋତେ ନା ଭାରି ମଜା ଆସୁଛି 17 किलो ଆହୁରି କୁହ ताहले मन दे कि फुणला ହଁ ମନ ଧ୍ୟାନ ए भौणी ताहले कहि दियाला हेलो अरे पो ହଁ ହଁ मन देख सुनिबा ହଁ ମନ ଧ୍ୟାନ ଦେଇ जेमिति दूर थर कहबाक न पड़े ନା ଜମାରେ ନାହିଁ କୁହଲ ए मोर सुंदरी अपा ହଁ ହଁ तुम्हार मनर कथा खुली कही बका कहा के भल पाऊ जगा कहा के दिल देई जगा ଏମିତି କାହିଁ କହୁଛ देख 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 इरासिया आखी मारी देला ए बसुंदरी आपा तुम्हार मनर कथा खुली कही बका ए बसुंदरी आपा तुम्हार मनर कथा खुली कही बका काके बल पाऊ जगा काके दिल देई जगा देख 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 इरासिया की मारी देला देख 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 इरासिया की मारी देला
ଏସବୁ କ'ଣ କହିଯାଉଚଲ? ଆଲୋ ଏ ପୁଅ ତମର ଭଲ ଲାଗିନି କହିଦଉଛି। କିଛି ବୁଝିପାରୁନ? ନା ନା ଆହୁରି ଅଛି ଲୋ। ଆହୁରି ଅଛି। ହଁ ହଁ କୁହ କୁହ। ଫୁଟି ଅଛି ଫୁଲ ଦିନେ ଆସିବ ଭମର ମଧୁ ତୁମି ଉଡ଼ିଯିବ ଏ ବହୁ ଦୂର। ଫୁଟି ଅଛି ଫୁଲ ଦିନେ ଆସିବ ଭମର ମଧୁ ତୁମି ଉଡ଼ିଯିବ ଏ ବହୁ ଦୂର। ଏ ପଗଣା ହେଲା ଲୋ ପଗଣା ହେଲା ଏ ପଗଣା ହେଲା ଲୋ ପଗଣା ହେଲା ଯାଉନ ହେଲା। ଦେখ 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 ରାତି ଆଖି ମାରିଦେଲା। ଦେখ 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 ରାତି ଆଖି ମାରିଦେଲା। फातर किलो हेले ए अपा अपले एट प्रा में तुमको थाटा करथिला हां थाटा करथिला हेलो हां हेले बोला माने हेलो तम माने कत सुनिया मते भी आरे किछ कहबा के चाहूची फातर किलो हां हेले ए अपा हां तुम मनर जहा किछ भी अछि ना ताहा को लुछि की जमार भी रखनाइला ठीक अछि ना आम मन का पाखरे सब कथा खोली की कही दियाले गोटे कथा जानि ना सुनत माने हां बोल सपनर राजकुमार को देखि जा नालो नहीं हेले ए अपा हां तुम कहा को मन मन भला पाउ छकिला हां हां फातरे सुरजना हां मते ना सौला जाय सातर फुरिलाले सखी फातर किला पा चलता माने हाले ए जाय मो कोपिला पाक को जायनी के कथा पते भी हेनी ए मा फातर किला हां हां हेले बोल माने हाला पा तमा सुरजना हाले तेले सुनला ताहले ठीक अछिला सौला फुरिला सखी हेला ना सातारा सुरजना हेलो ई भगड़ा साथे मते हेला ना अठारा फूले फूले झुमे जनता कला भमरा फातर किला धीरे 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 मने गलला सखी राजा कुमारा
ना हालपा जवान चाहती बासे ने बार चढ़ाही आधा रात साबान देखी नूरे छल राती जवान चाहती बासे ने बार चढ़ाही आधा रात साबान देखी नूरे छल मुई मला ते बहु गीत दे छंदिले की से कथा की सुरता करी मोजाय सिलाकी हो मला ते बहु गीत दे छंदिले की से कथा की सुरता करी मोजाय सिलाकी नन्हे छे मदन जाकर बिनी जाना धीरे धीरे मने गलेला सखी राजा कुमारा धीरे धीरे मने गलेला सखी राजा कुमारा হ্যালো ତମ ଶୁଣୁଛ ନା ଏ ସତରେ ଆମକୁ ଆସିଲାଣି ଅନେକ ସମୟ ହେଇଗଲାଣି ସଖୀ ମାନେ ହାଲପା ଚାଲ ଆମେ ମାନେ ଶୀଘ୍ର ଫେରିଯିବା ঠিক আছে লো ଏ ଆଉ ଜାଣିଛ ସେଠି ମୋ ପିତା ଅପେକ୍ଷା କହିଥିବେ ଆମ ମାନଙ୍କୁ ଶୀଘ୍ର ଯିବାକୁ ପଡିବ ତାହେଲେ ଚାଲ হ্যালো ଫେରିଯିବା ଲୋ
दीपिका स्वामी हाँ दीपिका घिन मोर भूमिष्ठ भक्ति मोर भूमिष्ठ प्रणाम। दीपिका प्राणकांत तमें तो जानिच शुनिच मु तुमको कि बोली बुझाइबी। हाँ स्वामी ए कांची वासटा सतरे हीरा नीला मणि मुक्तारे कि सुंदर देखा जाउछ। हाँ हाँ जहाँ किछि देखुच दीपिका हाँ सब तमें जहाँ देखुच से आई अछि। हे कांचीपुर नरस मम हृदयेश्वर दीपिका प्राणेश्वर हाँ दीपिका हे कांचीपुर नरस मम हृदयेश्वर तुम चरण राधुली माता सिंदूरा पराणेश्वर मो पराणेश्वर पराणेश्वर मो स्वामी मो हृदय मंदिरे तुम देवता ओ मनर तरु मुझलता दीपिका मो हृदय मंदिरे तुम देवता ओ मनर तरु मुझलता तुमे मो जीवन आशा सागर तुम पक्षे मिशी जीवी होई निझर होई निर्झर कर आशीष कल्याण हे कांचीपुर नरेश तुम चरण धूली हि माता सिंदूर दीपिका स्वामी एते समय हो गला मो पुआ जी आसलेनी कहीं से कथा मो चिंता करछि स्वामी कहीं ना पछको देखा मते व्याकुल लगे अछि। ठीक अच्छी दीपिका तमें जिते बेले पुआ झील को देखा चाहूच हाँ ठीक अच्छी मु डाकी दउछि। ठीक अछि स्वामी बापा तन श्रीरथ आलो माँ कस्तूरी कौटी अच्छु रे माँ
ସିରଥ ହଁ ବାପା ଆଲୋ ମା କସ୍ତୁରୀ ହଁ ବାପା ତମାନେ କୋଉଠି ଥିଲା ରେ ବାପ ଦିନ କଣ ବାପା ହଁ ହଁ ତମ ମାନଙ୍କୁ ଆମେ ମାନେ ସେ ଉଦ୍ୟାନବନକୁ ହରେ ବାପ ଦିନ ଖେଳିବା ପାଇଁ ଯାଇଥିଲୁ ବାପା ବାପା ମୁଁ ଖୋଜିବା କଥା ହେଉଥିଲି ବାପ ଦିନ ତମ ଦୁଇ ଭାଇ ଭଉଣୀକୁ ମୁଁ ଟିକେ ନ ଦେଖିଲେ କଣ ରହିପାରିଲି ବାପ ଦିନ ସତକି ବାପା ହରେ ବାପ ଦିନ ସିରଥ ହଁ ବାପା ଆଲୋ ମା କସ୍ତୁରୀ ହଁ ବାପା ତମ ମା ଚାଲିଗଲା ଦିନଠାରୁ ବାପ ଧନ ତମ ଦୁଇ ଭାଇ ଭଉଣୀକୁ କେବେ ହେଲେ ଖୁସି ଦେଇପାରିଲେନି ରେ ନା ବାପା ନା ବାପା ଆପଣ ଏମିତି କାହିଁ କହୁଛ ଆପଣ ପରା ଆମ ମା ବାପା ସବୁ କିଛି ଆରେ ମା ଏମିତି ଜମାରେ କହିବନି ବାପା ସିରଥ ହଁ ବାପା ଆଲୋ ମା କସ୍ତୁରୀ ହଁ ବାପା ତମ ଦୁଇ ଭାଇ ଭଉଣୀ ପାଇଁ ଗୋଟିଏ ମା ଆଣିଛି ରେ କଣ କହୁଛ ବାପା ହଁ ହଁ ତମ ଦୁଇ ଭାଇ ଭଉଣୀ ପାଇଁ ଗୋଟିଏ ତୋ ମା ଆଣିଛି ହେଲେ ଏ ଭଉଣୀ ହଁ ଦେଖିଲ ବାପା କଣ କହୁଛନ୍ତି ଯେ ହଁ ବାପା ହଁ ଭାଇ ହେଲେ ବାପା ହରେ ମା ଆମ ମା କୋଉଠି ଅଛନ୍ତି ତୋ ମାକୁ ଦେଖିବାକୁ ଚାହଁ ହଁ ବାପା ହଁ ଠିକ ଅଛି ରେ ବାପା ମା ବାପା ସିରଥ ଆଲୋ ମା କସ୍ତୁରୀ ହଁ ବାପା ଏ ହେଉଛି ତୋ ମାଉସୀ ମାନେ ମାନ୍ୟତାରେ ମା ବୋଲି ଡାକିବରେ ସତ କହୁଛ ବାପା ହଁ ହଁ ହେଲେ ଆମେ ଆପଣଙ୍କୁ ମା କହିପାରିବୁ ତ ହଁ ଲୋ ମା ହଁ ପାଖକୁ ଆସନ ଠିକ ଅଛି ଆସନ ମା ଏ ଭାଇ ହଁ ଭଉଣୀ ପାଖକୁ ଆ ଭାଇ देख ना भाई ଆମ ମା ତ ଦେଖିବାକୁ ଭାରି ସୁନ୍ଦର ନା ସତରେ ଭଉଣୀ ଦେଖିବାକୁ ତ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛନ୍ତି ନା ହଁ ହଁ ଏ ମା ହଁ ଆମେ ଛୋଟରୁ ଏତେ ବଡ଼ ହେଲୁ ମାର ସ୍ନେହ ମମତା କିଛି ପାଇନଥିଲୁ ମା ହେଲେ ଆମ ଭାଇ ଭଉଣୀକୁ କେବେ ବି ମଧ୍ୟ ପର କରିବନି ମା ହଁ ମା କେବେ ବି ପର କରିବନି ନା ଲୋ ଧନ କାହିଁକି ମୁଁ ପର କରିବି ମମତା ମା ନହେଲେ ମୁଁ ତୁମ ମୋ ଯଶୋଦା ମା ତୁମେ ହେଉଛ ମୋ ଅନ୍ଧର ଲଡ଼ୁ ନୟନର ପିତୁଳା ମୋ ହୃଦୟରେ ତୁମକୁ ବହୁତ ଜାଗା ଦେଇ ସାରିଛି ସତେ କି ମା ହଁ ଅନ୍ଧର ଲହଡ଼ି ମୋ ନୟନ ତାରା ବାପା ଦିନ ସିରଥା ଏ ମା କସ୍ତୁରୀ अंदर लहड़ी मो नयन तारा जाने ना देखिले जीवती बटी बरा आरे मदन दे रे धरा रुरुरा रा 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 रुरुरा रा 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 बाबा धन सिरथ ହଁ ମା ए मा कस्तुरी ହଁ ମା आस मो पाखକୁ आस मा पण तले भाई भौणी प्रेमर संपर्क एही कहानी मा पण तले भाई भौणी प्रेमर संपर्क एही कहानी दिन रात मोरा तिर तारा जाने ना
बापा अरे बापा दिन हमको बहुत भोका होची बापा भोका होची कह ना अच्छी बेले किसी खाइबा को देबे हेलो मंचस्थ नाटक रे अत्यंत मनमुग्ध होई स्थानीय प्रतापपुर दिव्यशंकर नायक प्रियांशु चलान एवं नरेंद्र चलान